सल्लू अलैहि अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद साहिबित ताज वल मिअराज वल बुराक़ वल अलम दाफ़िअल बला'i वल वबा'i वल क़हति वल मरदि वल अलम इस्मुहु मक्तूबुन मरफ़ूउन मशफ़ूउन मंक़ूशुन फ़िल लौहि वल क़लम सय्यिदिल अरबि वल अजम जिस्मुहु मुक़द्दसुन मुअत्तरुन मुतहहरुन मुनव्वरुन फ़िल बैत वल हरम शम्सिद दुहा बदरिद दुजा सदरिल उला नूरिल हुदा कहफ़िल वरा मिस्बाहिज़ ज़ुलम जमील शिम शफीइल उमम साहिबिल जूदि वल करम वल्लाहु आसिमुहु व जिब्रीलु खादिमुहु वल बुराक़ु मरकबुहु वल मिअराजु सफरुहु व सिदरतुल मुंतहा وقاب قوسين مطلوبه والمطلوب مقصوده والمقصود موجوده سيد المرسلين خاتم النبيين شفيع المذنبين أنيس الغريبين رحمة للعالمين راحة العاشقين مراد المشتاقين شمس العارفين سراج السالكين مصباح المقربين محب الفقراء والغرباء والمساكين سيد الثقلين نبي الحرمين إمام القبلتين وسيلتنا في الدارين صاحب قاب قوسين محبوب رب المشرقين رب المغربين جد الحسن والحسين مولانا ومولى الثقلين أبي القاسم محمد بن عبد الله نور من نور الله يا أيها المشتاقون بنور جماله صلوا عليه وآله وأصحابه وسلموا تسليما